का बोलूं यार, झुकेगा नहीं छत्तीसगढ़िया। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, हर बार आप मन ला नवा और यूनिक तरीका से हमन वीडियो लेके आवत रहन आप मन बर। वइसने ही यहाँ से हमन जब गुजर रहेन आजाद चौक से, तो हमन ला कुछ अच्छा देखे बर मिलिस हे, तो हमन सोचेन कि आप मन ला दिखाना चाहिए। तो बिल्कुल वो का चीज है, तो बने रहो, चलो आओ हमर साथ में। और गांधी बाबा, हमर राष्ट्रपिता गांधी बाबा, यहाँ पे ओकर मूर्ति विराजमान है, लेकिन एती बर जो ये गार्डन है, वहाँ पे कुछ तैयारी चलत है। तो जय माँ शीतला आदिवासी जो ग्रुप है, उनकर द्वारा कुछ प्रस्तुति करे जात है। तो एमन पूरा तैयारी करत हे अपन, कोनो राक्षस बनत है, कोनो कुछ बनत है, तो बहुत कुछ मजेदार होने वाला है। लेकिन ओकर पहले आप मन ला बताना चाहत हूँ कि अभी तक अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब करो और वीडियो ला देखे के बाद ज्यादा से ज्यादा शेयर कर दो और लाइक जल्दी से कर दो। तो देखो, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, ये तो बड़ा खतरनाक, खतरनाक है यार। वहाँ दे, देख तो भाई साहब कौन सा स्टाइल में तैयार होवत हे। सबसे पहले इही में शुरुआत करथन। ये कौन सा स्टाइल है भैया? सरदार। ये सरदार के गेटअप में थे। हाँ। सरदार के गेटअप में। ये का चीज में तैयारी करत हो? बिल्कुल एकदम अंडरवियर में हो और एकदम मोहर्रम के। ये मोहर्रम के सेती। हाँ, मोहर्रम के। जी, आप मन ये तैयार करत हो? हाँ, तैयार करत हूँ। आप मन भी कुछ बनत हो का? हाँ, पहली बनत रहे हूँ। हाँ। मेन मेरे सीनियर बन गए तब तैयारी कर। हाँ, तैयारी करत हूँ अब। का बनत रहे पहली? हैं? का बनत रहे? मेन आदमी बनत रहे हूँ। हाँ। हाँ। ठीक। तो एकर बाद अउ का का गेटअप रहने वाले का? का रहने ये पेंटिंग होए के बाद में आप कपड़ा पहनी डायरेक्ट। थोड़ा सा तो मोला शेर वेर टाइप के लगा चेहरा में। हाँ, अभी वइसने लगही ना, ओकर बाद में खुदे समझ आ जी पहने के बाद में। तो पीछू में आदमी के भूत है? हैं? आदमी, आदमी। तोहूँ दिखत नहीं है? हाँ। अरे मोहू ल दिखत है भाई, तब तो आदमी है। मैं डरा गे रहे हों, सफेद सफेद दिखत, नीचे डाले, काय में भूत ऊत तो ना है कि? हाँ। तो एकर से गोठियारे हमन, भूत से गोठियाबो। जी, का नाम है भाई? सत्यनारायण। सत्यनारायण। और दिखे बर भूत बरोबर, तो कैसे भूत बन गए थे जी? ये आदिवासी में बना। ऐसे घूमना यार, बने से दिखी ताहले। आदिवासी बने हैं? हाँ। अरे, तो कै साल हो गए तोला इसने? ये करीब हो गए 10 साल हो गए बना तो। 10 साल हो गए? हाँ। नानचुक रहे तब के? हाँ, हाँ। तो हाथ से खतरनाक तो भूत। और कुछ है गेटअप के इसने? गेटअप है ना, अभी और लगी कलर मन। ये कौन सा कलर है? ये वो ब्लैक। ब्लैक कलर है? हाँ। तो कतेक टाइम के कार्यक्रम चलथे एमे? अभी 4-5 घंटा कार्यक्रम चलही। घंटा कूदना है किते? हाँ। का का करना है तो? का वो नाचा दिखाना है, अपना एक्शन दिखाना है। तो कुछ दिखा दो थोड़ा सा मौका कर दो। नहीं, अभी नहीं, अभी कलर होए के बाद। ऐसे कुछ भी तो होही। है ना, अभी नहीं, बाजा में चलिए। बाद में देखना है का। यहाँ देख तो, यहाँ देख, उठ उठ के खाथे भैया तो। देख तो, बड़ा ध्यान से देख तो, देख तो, देख तो, का सोना चांदी वो आप दुनिया भर के पहन ले भैया जी। ये असली वाला है, तो नकली वाला है जी? नहीं। अच्छा, ये गुटखा बस खाथे कहिथे, ऐसे बताथे, और ये अभी फिलहाल बोल नहीं पाए। तो खासियत, ये सब ओरिजिनल है? ज्यादा घोंघी उंघी सकेल सुकला के बनाए हे का? ओ हो हो हो। और नीचे डाल कुछ हवे कि नहीं है? हवे, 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 हवे। यहाँ दे, यहाँ देख, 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 देख। का नाम है? कार्तिक नाम है। कार्तिक नाम है। का बने हस? मोला दे कंचना बना दे, महाकाल टाइप। कंचना? ये पुष्पराज बन गए। नहीं, पुष्पराज तो नहीं बने, मोर भाई मन मोला बना दे। ले तो एक बार दे, पुष्पराज स्टाइल मार तो थोड़ा सा। ऐसे तो करूँ, कैसे करूँगा? वहाँ हाथ में गुटखा धरे थे। नहीं, गुटखा तो खाथे का पुष्पा भी ना। पुष्पा तो वहाँ बीड़ी पीथे। नहीं तो मैं बीड़ी नहीं पियो ना। आहा। ऐसे। नहीं पियस। तो ओकर जगह हम कुछ ना कुछ करता हूँ किते। नहीं तो मैं काम करता ना कर। ऐसे जोर से बोला। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं छत्तीसगढ़िया। क्या बात। कैसे छोटी? ठीक हूँ मैं। हाँ। तैं कुछ नहीं बनाथस यार? मैं कुछ नहीं बना, बस आया आमा पारा जा रहा था देखने के लिए। यार, हमर मन के वीडियो बनाते थे। पकड़ दे, पकड़ दे, पकड़ दे, पकड़ दे। जी भैया, का नाम है? हाँ जी, है। हैं? आप देखे बर आए कि कुछ तैयारी करत हो? नहीं, देखे बर आए हम। देखे बर? मजा आथे? मजा आथे, बहुत बढ़िया लगा। कौन मजा आथे? हाँ, देखे। चलो यार, दी बार देखते हैं यार, यहाँ दे, यहाँ दे। देख तो मैं डर्रा गे रहे हूँ। जी, का नाम है आपके? सूरज। सूरज? हाँ। देखा था सूरज ला, देखा था चांदी बरोबर बन के गिंजरत हे। का बने ते हैं? जंगली। हैं? जंगली। जंगली। अउ कै साल हो गए बनत? ए, हमन ला 3-4 साल। 4 साल से हो गए? हाँ। हर साल जंगली बनथस? हाँ। एक आधे जंगली पिक्चर देखेस? नहीं। नहीं देखेस? अउ आपके उमर का है, कतेक है? 19-20। 19-20? हाँ। तो देखा था संगवारी हो, ये हा नानचक दिखत जरूर है, लेकिन 19-20 साल चलत हे। नहीं, कहीं ना कहीं ये ला का बोलथे? बौना बोलथे, है ना? अउ का बोलथे? अउ नहीं पता। दिलदार बोलथे। हाँ, दिलदार। छोटा है पर दिलदार। दिलदार हे। त वइसे ते कुछ खात हस तइसे लगथे मोला, का खात हस? गुटखा। पुष्पराज झुकेगा नहीं। ये वीडियो ला देखथव बिकट, लाइक तो कर देथव अउ शेयर घलो कर देथव, लेकिन सब्सक्राइब करे बर भुला जाथव। तो जल्दी जल्दी ये जो नीचे में बटन दिखत ना, ओला सब्सक्राइब करव अउ ऑल नोटिफिकेशन घंटी हे ओला दबा दव अउ देखत रहा वीडियो सीजी नरेश के। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जावत हव, सब्सक्राइब कर लेबे ना। हाँ। आमापारा जा कहाथे। ये एक झन अउ हे भाई साहब, का नाम हे जी? सुदामा। सुदामा। अरे यार, इखर मन के सब भगवान वाले नाम हे यार। कोनो राधा, कोनो कृष्णा, कोनो ये, कोनो ये, एक झन सुदामा मिल गे हे। कृष्णा कहाँ हे ता? पता नहीं। तो दोस्त नहीं हे कृष्णा? नहीं है, ऊपर। एको झन दोस्त नहीं हे? हाँ। ऊपर हे मतलब कहाँ हे? कृष्णा ऊपर हे, श्याम हे ना बेटे। अच्छा, हवय ना कृष्णा श्याम? हाँ। हाँ, तब देखे कृष्णा, श्याम, सुदामा सबो झन हे। हव ना अंकल? हाँ, बता ना अंकल। पहले जमाने में बाजा बजाते अउ यहाँ कर आके शेर बन रहा है। तो कइसे नहीं यार, हर आदमी के अलग-अलग कैरेक्टर होथे, है ना जी? हाँ। अउ पढ़ाई वढ़ाई करथस कि नहीं करस? नहीं करस। नहीं करस। कतेक पढ़ के छोड़ देस? रुक ना छोटू, वादू डातू वीडियो बनाथे। हैं? 3 साल। 3 साल पढ़ के छोड़ देस? हाँ। तो पूरा इसने बनथस, का इस बने थे? तो शौक हे। हैं? शौक से बनथन ना हमन। नहीं, ये कौन सा गेटअप हे यार? ये जी मतलब ये आदिवासी जंगली वाला। आदिवासी? हाँ। तो कतका रोजी मिलथे? मिलथे नहीं? मिलथे ना। हाँ। 500। 500 मिलथे। अउ बाकी टाइम में का करथस? बाकी टाइम काम में जाता हूँ। कौन सा काम? नगर निगम। नगर निगम में? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। अउ ये का का रखेस यार? अरे भाई। ये हथियार हे, सिर्फ टांगिया। अच्छा। हाँ। धार वार हे कि नहीं एमा? अरे, कर जही तइसे लगत यार। लकड़ी का रे। नकली हरे? हाँ। ओहो। तो थोड़ा कुछ करके दिखा ना यार हमन ला यार। कुछ करके दिखा ना यार। कैसे कैसे वहाँ एक्टिंग करने वाला थे? मैं? हाँ। हाँ, ले तो। का बोलूँ यार? कुछ बोल ना, कुछ तो होही। हाँ? कुछ तो होही। यार, बोला के। वो शरम लगथे ना बोले होता वो। अच्छा, ये बता, वो जगह का करबे ते ह, का करने वाला? जैसे तो पूरा भीड़ एक साथ जब जाहू सब झन, तब, हाँ, कैसे टाइप के करबे? वही चीज मैं पूछत हूँ, हाँ? कैसे करबे, कैसे करबे? चिल्लाबो, टांग के सब लोग डराना है। तो कैसे, थोड़ा सा करना तो दिखा दे। हाँ? धर कैसे? दिखा जरा। ऐसे कुछ भी तो कर तो दिखा तो। मैं नाचते नहीं चिल्ला सकते ना मैं। हाँ? नहीं चिल्ला सकते ना मैं। चिल्ला ना यार। एक्शन बताइए, एक्शन। हाँ, लाइट कैमरा एक्शन। गुरु साहब मार, है ना? करिस, करिस, अभी जोश नहीं आया है, थोड़ा जोश आना बाकी है, तैयारी चलत हे। आप भीड़ में मजा आथे कि हाँ। गाँव में तो भयंकर भीड़ है यार। नहीं ना, वो आदमी मन रहते ना, कोई आते फोटो खींचे बर, कोई यार, वो टाइम मजा आथे ना उन्हें। और खाली जगह पे नहीं हो। वहाँ पे डाहर पूरा तैयारी चलत हे ओकर मन के। अब याद है, मने एक दूसरे ला बनावत हे रे भैया, देख, ये दे, एक दूसरे ला पहनावत हे। ये का नाम है भाई? दिनेश। दिनेश मंडावी। हाँ। भैया का नाम है? मुरली। मुरली, क्या बात है, राधा कृष्णा और का का मुरली उरली सब है भैया, पूरा भगवान के नाम जबरदस्त है और अच्छा काम भी करत हे जी। का बने आप, कौन सा गेटअप ले हो? मैं मंकी। मंकी। पुचुक पुचुक कूदना है? हाँ। हाँ। के साल होगे करत? बात 2 साल। 2 साल होगे। 2 साल होगे। एकर पहली का करत रहे? मैं निगम काम करत। हाँ। निगम में अभी भी काम चलथे आपके? हाँ, अभी भी चलथे। जी, आप का करते हो? वही निगम वाला काम। निगम में पढ़ाई लिखाई छोड़ दे? हाँ, पढ़ाई लिखाई। ये ओरिजिनल है रे यार, सींग? हाँ, ओरिजिनल हरे ना का। काकर सींग है? एक गाय के हरे, गाय के, छोटे वाला गाय के। तो कहाँ लाते हैं? वो तेरे लिए आज ना थोड़ा। हाँ। हाँ। ठीक, देख तो भाई, ऊपर से नीचे तक यार भयंकर गेटअप लगा है मन यार। कोई ब्लैक कलर में, कोई सिल्वर में, कोई गोल्डन में। यहाँ देख तो, इसी वाला देख तो जी। और वहाँ ये बढ़िया लगा है ते तो नरियर बुच के, नरियर बुच के। ये का हरे? ये पहने तेन वाला? ये चूड़ी, कंगन। कंगन, नरियर बुच के कंगन। क्या बात है भाई, देख सकत हो, ये तो गनगनावत देती बरत। वहाँ देख यार, खतरनाक है। 1 किलो टाइप के लगथे। जो एक झन साउथ अफ्रीका दिन कहाँ पे है ना, किलो, किलो जो डांस करथे, दोनों भाई बहनी बनाथे वीडियो, तो इसमें टाइप के गेटअप में है। का नाम है भाई? राकेश। राकेश। ता कौन सा गेटअप है भाई तोर? आदिवासी। आदिवासी। अउ का करथस तैं? अउ काम करथे। काम करथे। जब जब इसने काम मिलथे तब तब गेटअप में आना है, मनोरंजन करना है। हाँ। के साल होगे करत? के साल होगे? 2 साल। 2 साल से करत है? हाँ। कि ज्यादा होगे? नहीं, 2 साल। तो कैसे बोल नहीं पाता, लगे तेखर सेती का? हाँ। ठीक है भाई, तो कुछ करके दिखा ना यार हमन ला, काटो कुछ करो ना। जोर से। देख सकत हो संगवारी, ये दे भैया, अभी एकर तैयारी होत हे अभी फिलहाल, थोड़ा सा अभी तैयारी होय, धीरे से अभी नया लुक में आने वाला है। और का नाम है भाई? वासु। वासु, ये देखो यार, मतलब भगवान कृष्ण वाला नाम अधिकतर है, मोला ऐसे लगत है, लगभग लगभग सबके। और का नाम है भाई? करण। करण। आपके का नाम है भाई? मुकेश। मुकेश। कौन कौन से गेटअप में हो यार तुमन? हमारा आदिवासी कालाहांडी। कालाहांडी। जो बहुत पुराना प्रकार के होथे। हाँ। कुछ जमाना के हरे, जो उस समय नहाए वहाए के पानी के कुछ व्यवस्था नहीं रहिसे, ना कुछ मालूम भी नहीं रहिसे कि कौन सा प्रकार के नहाए जाथे, कैसी करे जाथे। हाँ। वो प्रकार से हमन दर्शाए हन। अच्छा। एला। पुराना, बहुत सदियों पुराना जो परंपरा रहिसे, जेन कुछ भी व्यवस्था नहीं रहा, फिर भी करा है, वैसने टाइप के करत हो। वैसने टाइप के करत हो। तो ये अभी लगाए तेन का, कौन सा कलर है? ये जो हरे टायर के हरे, टायर ला जला के तेल के साथ, नरियल तेल के साथ लगाए से ना बहुत देर तक चलथे। ये देर तक तो चलथे, लेकिन त्वचा ला नुकसान थोड़ी पहुंचा? नहीं, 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 नहीं पहुंचा। एकदम बिल्कुल सही चीज है। सही चीज है, सही चीज। और धोए बर कैसे करथा फिर? धोए बर साबुन में निकल जाथे। थोड़ा टाइम से निकलही फिर। हाँ, हाँ, टाइम से वही अपना आधा घंटा तरफ थोड़ा तो मेहनत करे ल पड़ी थोड़ा। तेल लगे तो छलंडी और करिया करिया दूसरा कपड़ा पहनो तेनो में होही। जैसे कहीं बिहाव होथे तो पीला पीला बाद में कपड़ा में रंग छोड़ देथे, ऐसे भी हो सकत है। तो ये मन तो अपन तैयारी करतेच हे। और ये भैया है एक झन, भैया जय राम गा। कहाँ जात हस तैं गा? तैं तो तैयार करने वाला है, तैसे लग तुम तो, तुम तैयारी कर तैयार करथव ना, ये मोर फील्ड हरे मन। हाँ, आर्ट डायरेक्टर रहते हैं। हाँ। हाँ, कै साल हो गए काम करत? हमन ला हो गया अभी 4 साल। हाँ। एक पहली प्रथम में बने रहे जगन्नाथ में। हाँ। दूसरा में शिवरात्रि में दो बार बने हैं। और एक बार बने हैं हनुमान जयंती में। हाँ। अभी मोहरम में एक बार बना था ना। तो कतेक जन के टीम है और कै साल हो गए टीम में चलत पूरा? हमार 20 जन के टीम है। हाँ। लेकिन जितना लड़का लगथे उतना ही लाथन यहाँ बने बर। हाँ। अब बाकी बाद रहिथे। मतलब एक्स्ट्रा आदमी लेके नहीं आए, जतका जरूरत है उतके काम करा। नहीं, उतना ही काम रहिथे। ठीक। त एमा सब झन शामिल होथे, बाकी काम बुता करथे, जैसे बतावत हे अलग अलग जगह काम करथे। एमा रोजी पानी बराबर मिल जाथे ना बढ़िया से? हाँ, बढ़िया से मिलथे ना सब। कोई तकलीफ नहीं होय? कोई तकलीफ नहीं होय। हाँ। जोन दिन हमन ऑर्डर लेथन, ऑर्डर के पहले एक दिन, 2 दिन बता देथन कि ऑर्डर है, तो फिर वही दिन छुट्टी उट्टी लेके सब तैयार होके आथन हमन। हाँ। फिर जहाँ जाना है सामान लेके आथन, वहाँ तैयार होथन, फिर वो अपन कला ल दिखाथन। क्या बात है, बहुत सुग्घर और बहुत, ये देख सकत हो संगवारी हो पूरा। सोना चांदी हरे हमार, हाँ? ये जितना पड़े कपड़ा लत्ता हमार हरे, हाँ। सोना चांदी हरे, ये सब बने के समय के। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये मतलब पूरा बन के तैयार करथे कहिथे। हाँ। अच्छा, ये देख सकत हो बहरी बहरी हवा है, बढ़िया चांदी वांदी के गहना टाइप के बना है, है ना? ये घोंघी उंगी के बने हैं, ये सब देख सकत हो लाइन से दे, हथियार हथियार मन सब हवा है। ये खाल मन तो मतलब ओरिजिनल लगत है जी। ये खाल मन ओरिजिनल है ना? बकरा के चमड़ा है कहाथे, तो खाल ओरिजिनल है। सूंघ के देख तो जी। अच्छा है, खुशबू अच्छा है कहाथे। का नाम है तोर जी? गणेश नाम साहू। गणेश नाम है, तो गणेश भगवान तक मिल गए यार, गणेश भगवान मिल गए भाई। कृष्णा, राधा, सुदामा सब मिले, बाद कार्तिक भी मिल गया और एक गणेश भगवान मिल गए। कैसे जी? त तहूँ काम करे रहता से नानचुक होते तो यार। नहीं। नहीं हस? त तोर मेछा कहाँ है? बड़े जन हो किसका? त कुछ नहीं बनते हैं। काबर नहीं बनत? अच्छा, ते सामान वामान सकेले बर काम हेल्प करथस के? हाँ। रोजी पानी देथे धुन नहीं तोला? हाँ। दे देथे। गुटखा खाए बर? हैं? हाँ। गुटखा तक खाथस यार? हाँ। अरे यार, दांत तो सर जी भाई। और स्कूल जाथस कि नहीं जाथस? जाथन ना। कतका पढ़थस? पाँचवीं। पाँचवीं, पाँचवीं पास होना है कहिथे। तो यहाँ देखो यार, एक खतरनाक फरसा है भैया। पूरा यहाँ पे पूरा ओरिजिनल ओरिजिनल व्यवस्था है पूरा भाई। और यहाँ देखो, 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 यहू ओरिजिनल है। ये देखो, कैमरामैन से कहूँ, यहू ओरिजिनल है भाई, यहू ओरिजिनल है। ये देखो पूरा, ये पूरा हड्डी हरा, हड्डी ल गूंथ के पूरा राक्षस मन के ये हथियार है, ये तो ओरिजिनल है एकदम। यहाँ दे, यहू ओरिजिनल है भाई, यहू ओरिजिनल है दे, खतरनाक। तो ये जो है मेन किरदार हरा, ये जो सरदार हरा, मुखिया है, आदिवासी जो होथे ना, आदिवासी कबीला जो होथे, ओकर मुखिया होथे। तो मुखिया के ऊपर में एक, कहा जाए तो मुकुट होथे। तो आदिवासी मन का करथे, आदिवासी रहना, जंगल में रहना है, वही जानवर वाला मारना है, खाना है, और ओकरे अवशेष मन ला फिर अपन शरीर में सजाना है और सबसे अलग बनना है, वही राजा कहलाथे। तो ये राजा के भेष में हवा, और इखरे संग में वो चेला मन पूरा कूदी नाची, है ना? हाँ। तो यहाँ से भयंकर बैला वाला सींग में कहाँ ले आते हैं? राजस्थान से। एक ये सरदार तो बने हवय, लेकिन एकर ऊपर में एक और सरदार है, जेने पूरा सामान ला लेके आए हे और एला सजाए हे, है ना? इसने हाँ, हाँ, इसने। हाँ, एला पैसा घलो उही सरदारे देथे, एला, ये नहीं जी। तो बहुत सुग्घर हे और बहुत अच्छा लगिस इहर मन के हथियार, एक बार अउ देख लो। और ये दे नानचुक टंगली बढ़िया लगत हे, चक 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 काटे बर। बढ़िया बनाए का व्यवस्था और बढ़िया मनोरंजन करथे हमर भाई मन ह। और बहुत अच्छा लगिस, हमन यही चीज आप मन ला दिखाना चाहत रहेन, यूनिक तरीका से कुछ काम करत हे। और वैसे तो आप मन ए मन ला डांस करते हुए डीजे के साथ में देखे हो, लेकिन जब कोई तैयारी करथे कि कैसे तैयार होथे, है ना, और का का व्यवस्था पानी होथे, वो मन ला पहली बार देखात हन वीडियो के माध्यम से। और जो शरीर में लगाथे ते करिया करिया, ये हरे टायर ला जला के दे, ये करथे, और एमा तेल मिलाथे, तेल मिला के पूरा चुपरथे एमन। और बाकी कलर मन तो पड़ेच हे। ते भाई, ते कैसे, तोर सामान नहीं मिलिस का गा? का नाम है? देवराज। देवराज। अउ देवराज मिल गए भैया, पूरा देवता मिल गए, पूरा देवता धामी मन ही शामिल है भैया। अच्छा काम है, का बताऊं मैं। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ, और चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर लो, है ना। और बाकी मन से एक बार और फिर मिलथन, और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो।